जो मॉनिटर रे सिलाई लिखि दे डायरेक्ट ब्लैक बोर्ड কিন্তু অনিল পাটে গলা মু কে কইলা তুমি তো মনিটর দো যাই লিখি দাও কোন যদি কে পাটে গলা অনিল আমি যেটা কাছি গলা তা না কোন লোক ফ্ল্যাট ওঠে আমার তো রাগ আছে এখানে ভিডিও সে না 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 মন্টর को যেতে সাকু लेगी हां মানে সম্মান সম্মান हां মানে আমরা সব ভুল যায় এই করে বড়িয়া কথা মতে পারে এ আমি তো ভাই আমরা रूपांकर अनिल क्लासमेट तो आपण जानि नथिले तो तांको क्लासमेट विषय से किछ आज आपण मन सहित शेयर करिवे तो चलन रूपांकर मोर सुनबा से कोन कहउछथि कोन कहबा को चाहतले तो मैडम कहि परिबे किछि प्रतिक्रिया रखिबे आपण कोन कहबा को चाहतले जस्ट कहबा आगर हमर कैमरा ऑफ हो जाइतला तो